Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. श्रीपाद भाऊच्या आज हेल्थ म्हणजे त्यांची तब्येत खूप बरी असा. आम्ही आज उलयले त्यांच्याकडे. ते आज उठून बशिल्ले आणि लिक्विड डायट सेमी सॉलिड डायटपासून घेतल्या त्यांच्यानी आयज आणि तांकां आज खूप बरे दिसता. त्यांचे क्रिएटिनिन आणि अदर रिनल पॅरामिटर्स आता सगळे नॉर्मल झालेले असतात. आणि एम्साचे डॉक्टर मॉनिटर करतात त्याच्यान काय ना आता कशें आसा न्ही आमकां एक आमी प्रोटोकॉल घातिल्लो आसा. तो प्रोटोकॉल जर डेविएट जालो जाल्यार आमी तांकां कॉल करूंक शकता. अजून आमी तांकां कॉल करूं ना कारण सगळे एज पर दी एडवायस चलता. आणि गोवाचे डॉक्टर्स आमचे टीम आसा न्ही एनस्थीशिया हांव स्वता वचून पळयता आणि आमचे जे किडनीचे दोतोर आहा सगळे जाण तांकां पळयता वचून. केंद्रीय मंत्री श्रीपाद भाऊ हांकां पळोवपा खातीर आज व्हायस प्रेसिडेंट व्यंकय्या नायडूजी आयिल्ले आणि व्यंकय्या नायडूजीच्या बरोबर आमचे पार्टीचे अध्यक्ष श्री सदानंद शेट कानोडे आणि स्पेशली जे डीन डॉक्टर बांदेकर हे आमचे बरोबर आशिल्ले. आजची त्यांची कंडिशन ही खूप इम्प्रूव्ह जाल्या. कालच्या पेक्षा आज खूप कंडिशन इम्प्रूव्ह जाल्या. म्हणजे आमकां थोडीशी त्यांची बाकीच्या फंक्शनिंगाचेर थोडीशी चिंता आशिल्ली बट ती बी आज त्यांचे सगळे व्हॅल्यूज हे नॉर्मल आयल्या. इज सेटल म्हणटा तसो म्हणजे कालचो थोडोसो ताची मिसीस गेल्ल्याचें दुख्ख आशिल्लें बट आज इम्प्रूव्ह जाल्यात ते खूब म्हाका दिसता. आनी एक थोड्या दिसांनी तांकां कदाचित सिच्युएशनी भितर बीन एडवायस करतले भायर करपाक पण निश्चितच म्हाका सांगपाक खूब बरें दिसता की तांची तब्येत डे बाय डे अजूनही सुधरत आसा. दिल्ली का डॉक्टर फिर वापस आने का कुछ मुझे नहीं लगता है दिल्ली के डॉक्टर्स एम्स के डॉक्टर्स के वापस आने की कोई इतनी ज़रूरत नहीं पड़ेगी क्योंकि अपने कंटिन्यूसली सभी डॉक्टर्स दे आर इन कोऑर्डिनेशन विद द एम्स डॉक्टर्स के साथ. और उन्होंने परसों भी कहा था क्योंकि अपने जीएमसी के डॉक्टर उनकी जिस तरह से केयर ले रहे हैं उनके लिए दिल्ली के डॉक्टर्स को वापस आने की ज़रूरत नहीं पड़ेगी. मैंने खुद उन्होंने कहा था डॉक्टर राजेश्वरी वन हु हैड कम सेकेंड टाइम टू सी अबाउट थर्ड टाइम एक्चुअली द 2 times इन अ कोविड एंड नाउ द थर्ड टाइम ड्यूरिंग द एक्सीडेंट के लिए उन्होंने खुद अप्रिशिएट किया था हमारे पूरे गोवा मेडिकल कॉलेज के टीम को जिस तरह से वो श्रीपाद जी भाऊ की चिंता कर रहे थे, जिस तरह से लाइन ऑफ ट्रीटमेंट दे वर गिविंग. दे हैव अप्रिशिएटेड वट एवर इज द बेस्ट लाइन ऑफ ट्रीटमेंट इज